Gurupyo Namaha. Welcome to your Divine Prayers channel. Let's chant together Sanskrit sloka with ease. For beginners who want to learn to chant this sloka can go through the link given in the description box. Today we will chant Sri Langulastha Satrunjaya Hanumat Stotram. Hanuman Langula Stotram is a prayer addressing Lord Hanuman with significance to his tail. Langula means tail. The special powers of several divines lay insulated in his tail, one after the other in a row. हनुमन्नञ्जनासूनो महाबलपराक्रम लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय मर्कटाधिपमार्तण्ड मण्डलग्रासकारक लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय अक्षशपनपिङ्गाक्ष क्षितिजाशुशयङ्कर लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय रुद्रावतारसंसार दुःखभारापहारक लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय श्रीरामचरणाम्बोज मधुपायितमानस लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय वालीकालरदक्लान्त सुग्रीवोन्मोचनप्रभो लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय सीताविरहवारीश भग्नसीतेशतारक लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय रक्षो राजप्रतापाग्नि दह्यमानजगद्वन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय ग्रस्ताशेषजगत्स्वास्थ्य राक्षसाम्बोधिमन्दर लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय पुच्छगुच्छस्फुरद्वीर जगद्दग्धारिपत्तन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय जगन्मनोदुरुल्लङ्घ्य पारावारविलङ्घन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय स्मृतमात्रसमस्तेष्ट पूरकप्रणतप्रिय लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय रात्रिञ्चरचमूराशि कर्तनैकविकर्तन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय जानकी जानकी जानी प्रेमपात्रपरन्तप लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय भीमादिकमहावीर वीरावेशावतारक लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय वैदेही विरहाक्रान्त रामरोषैकविग्रह लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन्निपातय वज्राङ्गनकदंष्ट्रेष वज्रिवज्रावकुण्डन
लोलल्लाङ्गूलपातेन ममाराति निपातय अकर्वगर्वगन्धर्व पर्वतोद्भेदनस्वर लोलल्लाङ्गूलपातेन ममाराति निपातय लक्ष्मणप्राणसन्त्राण त्राततीक्ष्णकरान्वय लोलल्लाङ्गूलपातेन ममाराति निपातय रामादिविप्रयोगात् भरताद्यातिनाशन लोलल्लाङ्गूलपातेन ममाराति निपातय द्रोणाचलसमुच्छेप समुत्क्षिप्तारिवैभव लोलल्लाङ्गूलपातेन ममाराति निपातय सीता आशीर्वादसम्पन्न समस्तावयवाक्षत लोलल्लाङ्गूलपातेन ममाराति निपातय इत्येवमश्वत्थ तलोपविष्टः शत्रुञ्जयं नाम पठेत् स्वयं यः स शीघ्रमेवास्तसमस्तशत्रुः प्रमोदते मारुतजप्रसादात् इति श्रीलाङ्गूलास्त्रशत्रुञ्जयं हनुमत्स्तोत्रम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष नारायण. Let's chant together Rama mantra for the welfare of all living beings. Rama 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 Ram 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 Rama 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 Ram. Hope you could follow along with me in chanting this sloka. More in queue. If you enjoyed this video, please like, share and click on the bell icon to subscribe and show your support.